होरमारिन जोहार अरा ओलग्गी। इन्ना नाम एरोत ई वीडियो नू 20 क्वेश्चन। ई क्वेश्चन जेएसएससी सीजीएल नू बरचका रई। और ने चैनल नू पुना रअदर बरआ चैनल सब्सक्राइब नना चिके ताकि एन्ने वीडियो निमा ले हमेशा ख़क्खरते रओ नोटिफिकेशन गही माध्यम तुरु। तो गुचा ओरे नन्दत और ने टेलीग्राम नू ने मलकर ज्वाइन, अबड़ा ज्वाइन मनके कालके। तो चलिए दोस्तों, इस वीडियो में हम लोग देखते हैं फिर 20 जल्दी जल्दी क्वेश्चन। नाम ई वीडियो नू एरोत 20 जल्दी जल्दी क्वेश्चन। तो गुचा ओरे नन्दत इन्ना ता क्वेश्चन आंसर। पहला क्वेश्चन रई, ख़द्दी एका चंदो नू मन्नर तेंगा। ख़द्दी एका चंदो नू मन्नर, ख़द्दी एका बेड़ा मनी? अगहन बेड़ा का, बैसाख बेड़ा का, चैत बेड़ा? तो ऑप्शन नंबर बी, बैसाख बेड़ा। नेक्स्ट क्वेश्चन, गुनखी गही नमुद तेंगा। तो गुनखी गही नमुद एन्दरा हिके? गुनखी मतलब विशेषण। तो गुनखी गही नमुद एन्दरा हिके? तो एकदम मनो। एन टूड़ा लगदन, नीन डंडी पाड़ा लगदय, ई परता अकय मेच्छा रई, तो एकदा हूँ मला। तो इसन मनो गुनखी गही, ऑप्शन नंबर सी, ई परता अकय मेच्छा रई। इसन एन्दरा तेंगा लगी? बिहैत तेंगा लगी, यानी कि विशेषता तेंगा लगी। नेक्स्ट क्वेश्चन रई, ओन्टे आलस गही कुल नू पल एन्दरा तली बुझवे लगी, तो एन्दरा मनो कालो? ऑप्शन नंबर डी, तांतर। नेक्स्ट क्वेश्चन एरोत नाम, उइजी पिंजका गही नमुद एकदा तली। तो उइजी पिंजका गही नमुद एकदा तली, यानी कि पिंजका गही उइजी नू बरना, यानी कि उइजी पिंजका मतलब मनी सर्वनाम। तो सर्वनाम किसको बोलते हैं? तो इसन एकदा मनो कालो? ऑप्शन नंबर ए, नीन। नेक्स्ट क्वेश्चन, पुरचका बरना परिया गही नमुद तेंगा। पुरचका बरना परिया गही नमुद एन्दरा मनो कालो? आद मंडी ओनत रओ। आद मंडी ओन्ते रओ या ओनत रओ। नेक्स्ट क्वेश्चन, 46 नंबर, बोलता पत्रिका एका ईस्वी चान ती उरखना ओरे मंजा? तो 1949। नेक्स्ट क्वेश्चन, डिंडर गही पिंडा दिम डेरा कहुता गही माने तेंगा। कहुता रई डिंडर गही पिंडा दिम डेरा, इदी गही अर्थ एन्दरा मनो? तो डिंडर मइय्याँ भरसा मल नन्ना चाही। नेक्स्ट क्वेश्चन, एनी बुझवे ली इबड़ा गुट्ठी ही एन वीडियो कमचकन चिचका रअदन, नीम वीडियो एरा ओंगदर, एंग्है यूट्यूब चैनल नू सर्च ननर दरा ख़क्खरो कालो बुझवेल। नेक्स्ट क्वेश्चन रई, बग्गे गनिया गही नमुद तेंगा। तो एन, एन बाचका तो ओन्टा अख़तरआ लगी, एन एकला, निंगा, निंगा बाचका तो ओन्टा अख़तरआ लगी, ईरिम बाचका तो एन्दरा अख़तरआ लगी, ढेरे अख़तरआ लगी, एंगा बाचका तो ओन्टा एकला अख़तरआ लगी, तो ऑप्शन नंबर सी। नेक्स्ट क्वेश्चन, कुद्दे होले बेद्दोय, ओक्के होले ख़क्खोय, कहुता गही माने तेंगा। तो इदी गही ऑप्शन एन्दरा मनो? ऑप्शन नंबर डी, एन्दरा नू ख़क्खना रई होले, ऑप्शन नंबर डी, एन्दरा नू ख़क्खना रई होले, एन्दरा नना मनो, बेड़ा चिअना मनो। अगा मोटका लिखरा करे। कुद्दे होले बेद्दोय, ओक्के होले ख़क्खोय, कहुता गही एन्दरा माने मनी, ते एन्दरा नुम ख़क्खा गे बेड़ा चिअना मनी। नेक्स्ट क्वेश्चन रई, हेद्दे गही पर्यायवाची शब्द एन्दरा मनो? तो हेद्दे गही पर्यायवाची शब्द एन्दरा मनो? ऑप्शन नंबर बी, इसन। नेक्स्ट के एरोत नाम क्वेश्चन, ने एड़पा नू कोरचका रअनर अबड़ारिन एन्दरा बअना? तो घरघुस्सु, होरमर अख़दर, होरमर बअदर घरघुस्सु रअदस, घरघुस्सु रई। 52, क्वेश्चन नंबर 52, जोक तिंगु नन्ना गुनखी गही नमुद एकदा तली। तो इया मनो कालो ऑप्शन नंबर ए, एंगा जोक तीखिल चिके। या जोक्का तेंगा लगी। नेक्स्ट रई, नेखा अयंग बंगर खेअनर कानर आरिन एन्दरा बअनर? ओन्टे बक नू एन्दरा बअनर, तो आरिन एन्दरा बअनर? टूरा, option number D. Next question, खल्ली अयंग एका ईस्वी चान नू उरखा? तो खल्ली अयंग एका ईस्वी चान नू उरखा, तो 1978 ईस्वी, option number B. Next question, एका कुक्कोर एंड़ खेप बेंजरनर आरिन एन्दरा बअनर? तो आदिन आरिन बअनर दुआ बार। नेक्स्ट क्वेश्चन, डंडा गही पर्यायवाची शब्द एन्दरा मनो कालो? तो टेम्पा। नेक्स्ट क्वेश्चन, रसड़ी बिसा काना कहुता गही माने तेंगा, यानी कि रूसी काना। नेक्स्ट क्वेश्चन, मेद एकदा एकदा मनी। तो मेद एकदा एकदा मनी, तो मेत मेद, मुक्क मेद और आलो मेद, तीन प्रकार के मनी। लिंग। नेक्स्ट रई, सिंदरी एन्देर पुथी तली, तो सिंदरी उपन्यास पुथी तली। नेक्स्ट क्वेश्चन, मंगरस बचआ लगदस एका परिया तली। बचआ लगदस यानी कि मंगरस बचआ लगदस, यानी कि मंगरा पढ़ रहा है। Continuous tense, present continuous tense, तो यानी कि रअना परिया, ऑप्शन नंबर C। तो ईद रहचा इन्ना ता 20 क्वेश्चन। नेक्स्ट वीडियो नू एरोत और नाम 20 क्वेश्चन। वीडियो एरा गे होरमारिन धैन अरा जोहार। जेएसएससी सीजीएल गही वीडियो चाहिए, तैयारी नना लगदर, तो ई चैनल सब्सक्राइब नना गे अमके मोधरा, चैनल सब्सक्राइब नना चिके ताकि एन्ने वीडियो निमाले ख़क्खरते रओ।